खीर थर कारो भगो ठोड़ो बडो कांभू ऐं हालार थियो नागा नंढो पब हाड़ो ऐं लकी डूंगर गंजो सिंध सारी में जबल जांचे ॾिसो थो लॻे तुंहिंजे अॻियां केटू कटियल अड़े वाह तूं कंधार कारूं झर जबल तो अंदर मंदर ऐं तीरथ आस्थान भीम गोॾा साड़ धरो ॿई बेगुमान आंचलेसर गौमुखी नानी निशान ओ पौणी ॾहरे जो लिखां कहिड़ो बयान कलम मुंहिंजे खे न आहे काई कल वाह तूं कंधार कारूं झर जबल सोढा ऐं परमार राणा तो ॾिठा शौक़ तिन जा कई शहाणा तो ॾिठा जिन खे आऊं कोन ॼाणा तो ॾिठा मोहबतूं तिन जूं ऐं माणा तो ॾिठा हाण वारी जे वीचारा वर चढ़ियल वाह तूं कंधार कारूं झर जबल ओ काजला सर जूं ॾिठियूं तो कामड़ियूं तुंहिंजे पाड़े में हुयूं के पदमणियूं टोलड़ियुनि में थे टिलियूं ॾह ॼणियूं घोट कई घूर सां घाइन घणियूं तिन जे अखिड़ियुनि में ॾिठो हो तो कजल वाह तूं कंधार कारूं झर जबल गोर दड़ो ऐं भटियाणी ॿई नदियूं ॿई सुठियूं सिंगार आहिनि तो संधियूं मींहं में पलटन किनारा ऐं कंधियूं शल वहन ॿारो ई तुंहिंजूं ॿई अदियूं आ थधो पाणी हुजे काढ़ो ततल वाह तूं कंधार कारूं झर जबल तो मथे तरवट संदो आहे थलो सो थलो वैरान आहे अॼु ठलो जौश कोन्हे हाण कोई वलवलो था चवनि उत कंदो हो फ़ैसिलो बस ठली आहे उते काठी खुतल अड़े वाह तूं कंधार कारूं झर जबल छा लिखे तो ते नज़म खोसो खलील सिंध जी तारीख़ जो आहीं दलील शल रहे क़ाइम तुंहिंजी काल कील छा पुछां ॻाल्हियूं तोखां लाइ गल वाह तूं कंधार कारूं झर जबल।